जोहार फ्रेंड्स, कैसे हैं आप सब? उम्मीद करती हूँ कि बहुत अच्छे हैं। मैं भी बहुत अच्छी हूँ फ्रेंड्स। तो मौसम बहुत अच्छा है लातेहार में, बादल बिल्कुल फट चुका है और अभी सूर्यास्त होने ही वाला है। तो आज मैंने वीडियो बनाबो असम कर भाई बहन मन जे हैं, इन्हें से जाई हैं, उमन ले मैं वीडियो बनाबो आज। क्या है कि उमन हमिन मन के बहुत याद करें और मोर वीडियो के भी देखें और कभी कभी कमेंट करें। तो एगो मोर ननद ही के असम में से आई रहे, तो मैं कहलो अपन हस्बैंड से कि जा ओकर ले साड़ी किन लानबे बाजार से। और गेलक मोर हस्बैंड, तब गेलक तकर बहुत सुंदर सा पिंक कलर कर गुलाबी, गाढ़ा गुलाबी रंग कर साड़ी किन के लानलक। और मैं कहलो नहीं कि साड़ी केवल काल देबे, टिकली दे दे, लाल रंग का टिकली दे दे। वो लाल लाल रंग का टिकली खूब लगाल, तो टिकलू दे, लाल रंग का चूड़ी दे, नेल पॉलिश दे, ऐसा ऐसा श्रृंगार कर सामान मैं ओके लेवे ले कहलो। तो मोर हस्बैंड के लेके अपन बहन के देलक। तो उ प्यार कर निशानी ही के असम कर आदमी मन आवे ने हमर बटे, तो उ मन कर जीव एकदम खखन रहेल अपन आदमी से भेंट करेले। काहे कि उ मन जन्मभूमि के छोड़ के, मातृभूमि के छोड़ के परदेश में चल जाए हैं, तो उ मन परदेशी होला। तो अपन मातृभूमि में आवेन तो उमन एकदम भाव भी होल रहेन कि बहुत दिन भर आई ही तो सब कोई से भेटाई के जाब, ऐसे कह के। तो हमर ननद भी आई रहे तो गिफ्ट में दिलाए हमर हस्बैंड। तो मैं ई गाना के सोच के दे रहो, एगो कुड़ू गाना गाउन मैं लोकगीत, तो उकर में ही दादा होए, दादा होए, हरे दादा होए, ए हरे दादा होए, शोभेदन का माला, हसली पैरा घेरा चांदेवा, हरे दादा होए, शोभेदन का माला, आखे सो बिड़ियो घेरा चांदेवा, हरे दादा होए, शोभेदन का माला। तो कुड़ू समाज में भाई बहन का ऐसा खूबसूरत रिश्ता है। और अपनी बहन भाई से कहती है, श्रृंगार करती है, पहनती है, ओढ़ती है, लाल रंग का वीडियो पहनती है कान में और घेरा चंदवा पहनती है, हंसली मोटा मोटा पहनते थे लोग और पैर में पैड़ा पहनते थे। तो पहनती है और इतराती है और अपने भाई को कहती है कि भैया देखो मैं कैसी लग रही हूँ, मैं सुंदर लग रही हूँ कि नहीं लग रही हूँ। तो ये तो है, वही गाना से प्रेरित होकर के मैं अपने पति को बोली थी। लेकिन एक मुझे मिस्टेक हो गया, मोर से एगो गलती हो गलक कि ओकर ले मैं टिकली और चूड़ी मन लाल लाल लेके दे दिलो। मोके देवे के काम रहे एगो छोटा सा बाइबल और ओकर में रहे ईश्वर के वचन। काहे कि ईश्वर कर वचन से दुनिया कर सृजन हुई है और वो हमार घर में, परिवार में, आत्मा में शांति देवेला। और आज मैं सोचूं तो मोके लागेल कि मैं गलती कर लो, मोके देवे के रहे ईश्वर का वचन के तो नहीं देवे पारलो। लेकिन अच्छा कोई बात नहीं, आज मैं रौरे मन ले दुआ भेजत हूँ, अपन अपन आशीर्वाद भेजत हूँ, ईश्वर कर प्यार भेजत हूँ जितना भी असम में भाई बहन मन हा। कहे कि मोर चाचा मन भी रहे असम में, दो गो चाचा मोर गए रहे, सुशील नाम रहे, सुशील खलखो और जेरोम खलखो। उ मन नखे, ओकर बेटा बेटी मन होबे पकी हमीन से जान परिचय नखे। और हमीन कई बार प्लान करीर कि नहीं असम घूमे ले जाब, घूमे ले जाब, लेकिन इसे नहीं होवे पारिल तो नहीं जाइल हमीन। तो मैं इन्हीं से मैं दुआ भेजत हूँ, प्रार्थना भेजत हूँ और मैं ढेर सारा प्यार भेजत हूँ रौरे मन के और यीशु कर संदेश रौरे मन के भेजत हूँ, जी मोय पाई हो सके रौरे मन के देवे खोजत हूँ। तो सुन बने जीवन नवा पालो, जीवन नवा पालो, मुक्तिदाता यीशु के जे दिन भेटालो रे, जीवन नवा पालो, जीवन नवा पालो, मुक्तिदाता यीशु के जे दिन भेटालो रे, जीवन नवा पालो, जीवन नवा पालो। पाप कर क्षमा पालो, पाप कर क्षमा पालो। मुक्तिदाता यीशु के जे दिन भेटालो रे, जीवन नवा पालो, जीवन नवा पालो। मुक्तिदाता यीशु के जे दिन भेटालो रे, जीवन नवा पालो, जीवन नवा पालो। स्वर यसा पालो, स्वर यसा पालो। मुक्तिदाता यीशु के जे दिन भेटालो रे, जीवन नवा पालो, जीवन नवा पालो। मुक्तिदाता यीशु के जे दिन भेटालो रे, जीवन नवा पालो, जीवन नवा पालो। आत्मा कर यहर पालो, आत्मा कर आहर पालो। मुक्तिदाता यीशु के जे दिन भेटालो रे, जीवन नवा पालो, जीवन नवा पालो। मुक्तिदाता यीशु के जे दिन भेटालो रे, जीवन नवा पालो, जीवन नवा पालो। तो इस ये प्यारा सा गीत कर संगे मैं असम कर जितना भी भाई बहन है मोके देखें और जो नहीं देखें, सब सब कोई के मैं ढेर सारा प्यार भेजत हूँ और यीशु मसीह कर शांति भेजत हूँ और दुआ भेजत हूँ। तो आज कर वीडियो में इतना ही, मिलब अगले वीडियो में, तब तक के लिए बेसे बेस रहबा, बाय बाय।